बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। आप देख रहे हैं प्रोग्राम पब्लिक ओपिनियन और मैं हूं आपके साथ ज़रियाब इरफान। जनाब, मखसूस नशिस्तों से मुतालिक सुप्रीम कोर्ट को फैसला सुनाए 2.5 माह हो गए हैं और अभी तक फैसले पर अमल दरामद तो नहीं हुआ। अलबत्ता आज सुप्रीम कोर्ट के 8 अक्सरियती जजेस ने तफसीली फैसला भी जारी कर दिया है। 70 सफ़ात पर मुश्तमिल इस फैसले में कहा यह गया है कि इंतखाबी निशान न देना सियासी जमात के इंतखाब लड़ने के कानूनी और आइनी हक को मुतासिर नहीं करता। आइन या कानून सियासी जमात को इंतखाबात में उम्मीदवार खड़े करने से नहीं रोकता। पाकिस्तान तहरीक इंसाफ एक सियासी जमात है और मखसूस नशिस्तों की हकदार है। इलेक्शन कमीशन मखसूस नशिस्तों पर तहरीक इंसाफ के उम्मीदवारों को नोटिफाई करे। तफसीली फैसले में सुप्रीम कोर्ट ने 8 फरवरी के इंतखाबात में इलेक्शन कमीशन के कॉन्डक्ट पर भी सवालात उठा दिए हैं और लिखा है कि इलेक्शन कमीशन मुल्क में जमहूरी अमल का जामिन और हुकूमत का चौथा सुतून है। मगर कमीशन फरवरी 2024 में अपना ये किरदार अदा करने में नाकाम रहा है। सिर्फ यही नहीं, 8 जजेस ने अपने तफसीली फैसले में इन 2 जजेस के कॉन्डक्ट पर भी सवाल उठाया जिन्होंने अक़लियती फैसला तहरीर किया था। 8 जजेस के तफसीली फैसले में कहा यह गया है कि जस्टिस नईम अख्तर अफगान और जस्टिस अमीनुद्दीन खान का इख्तलाफी नोट पढ़कर अफसोस हुआ कि 2 मोअज़्ज़िज़ जजेस ने कहा कि 12 जुलाई का अक्सरियती फैसला आइन के मुताबिक नहीं। 2 जजेस ने इलेक्शन कमीशन को 8 अक्सरियती जजेस के फैसले पर अमल दरामद न करने की ऑब्जर्वेशन दी। 2 जजेस ने जिस अंदाज में अक्सरियती फैसले पर इख्तलाफ का इजहार किया है वो मुनासिब नहीं है। साथ ही जजेस बारे इस तरह राय देना सुप्रीम कोर्ट की साख को मुतासिर करने के मुतरादिफ है। मखसूस नशिस्तों से मुतालिक सुप्रीम कोर्ट का तफसीली फैसला तो सामने आ गया है, मगर क्या इस फैसले पर अमल दरामद होगा, ये बहुत एक बड़ा सवाल निशान है। लेकिन हम ऐसा कह क्यों रहे हैं? क्या माजी में ऐसा होता रहा है? क्या पीटीआई को मखसूस नशिस्तें मिलेंगी या नहीं? ये भी ताहाल सवाल वहीं का वहीं मौजूद है। ये सवाल अभी भी अपनी जगह पर कायम है, क्योंकि जिस तरह से इक़दामात हुकूमत और इलेक्शन कमीशन की जानिब से किए जा रहे हैं, इससे ऐसा नहीं लगता कि इलेक्शन एक्ट का सहारा लेते हुए स्पीकर ने पार्लियामेंट से पीटीआई का वजूद खत्म कर दिया है और पीटीआई के 80 अरकान को सुन्नी इत्तेहाद काउंसिल का मेंबर डिक्लेयर कर दिया है। आज वज़ीर कानून आज़म नज़ीर तारड़ ने भी प्रेस कॉन्फ्रेंस करते हुए इलेक्शन एक्ट 2024 का हवाला देते हुए कहा कि पार्लियामेंट के कानून साजी सुप्रीम कोर्ट के फैसले से बालातर है। मखसूस नशिस्तों का ऊंट किस करवट बैठेगा, इस पर आज के प्रोग्राम में तफसीलन बात होगी और इसके अलावा आईनी तरमीम को लेकर हुकूमत ने प्लान बी पर भी काम शुरू कर दिया। और इस हवाले से पहले प्रैक्टिस एंड प्रोसीजर एक्ट में सदारती ऑर्डिनेंस के जरिए तरमीम की गई, जिसके बाद जजेस कमेटी में जस्टिस अमीनुद्दीन शामिल होते हैं। और आज इस कमेटी ने 63A की नजरसानी अपील का केस 30 सितंबर को मुकर्रर कर दिया है। 63A पार्लियामेंट में फ्लोर क्रॉसिंग के हवाले से है, जबकि 2022 में सुप्रीम कोर्ट के 3 रुकनी बेंच ने आर्टिकल 63A की तशरीह से मुतालिक सदारती रेफरेंस पर फैसले में कहा था कि मुनहर्रिफ रुकन असम्बली का पार्टी पॉलिसी के बरखिलाफ दिया गया वोट शुमार नहीं होगा और मुनहर्रिफ रुकन डी सीट भी होगा। एक तरफ हुकूमत आईनी तरमीम के लिए नंबर पूरे करने की कोशिश में है, तो ऐसे में इस केस का मुकर्रर होना क्या जाहिर करता है और ये टाइमिंग कितनी इंपॉर्टेंट है, ये सवाल भी आज के प्रोग्राम में हम उठाएंगे। और आईनी अदालत के क़याम की आजकल बहुत बातचीत हो रही है। आईनी अदालत का क़याम क्यों ज़रूरी है और इस पर भी गुफ्तगू होगी। प्रोग्राम में आगे चलकर हम इस पर भी डिस्कशन करेंगे। प्रोग्राम में हमें ज्वाइन कर रहे हैं सीनियर तज्ज़ियाकार आमिर खाकवानी साहब, मज़हर बरलास साहब, आसमा वदूद साहबा भी आज प्रोग्राम में हमारे साथ शामिल गुफ्तगू होंगी। खाकवानी साहब, आपसे आगाज़ करती हूँ। फैसला तो उसको कहते हैं ना कि क्लियर कट आया, क्रिस्टल क्लियर एक फैसला, जिसके बारे में अदालत ने 2 टोक मौक़िफ़ इख्तियार किया और वो पार्लियामेंट में मौजूद जमात के जिसे स्पीकर कौमी असम्बली ने, जिसका वजूद ही स्पीकर से कौमी असम्बली से ख़त्म कर दिया था, आज सुप्रीम कोर्ट कह रही है कि वो एक पार्लिमानी जमात है, वो एक सियासी जमात है, उसका वजूद तस्लीम किया जाए। फैसला सामने आ गया, इस पर अमल दरामद होता हुआ आपको नज़र आ रहा है? देखिए, इस पे अमल दरामद होने से पहले मैं थोड़ा सा, आपने चूँकि कुछ पॉइंट्स फैसले के बल्कि काफ़ी सारे पॉइंट्स बता दिए, इसमें 3-4 जो सवालात थे या एतराज़ात थे, ख़ास तौर पे हुक्मरान जमात की, मुस्लिम लीग नून के लोगों की और वफाकी वज़ीर कानून आज़म नज़ीर तारड़ वगैरह की जो बातें थी, उनके चूँकि जवाब आए हैं या एक अदालती एक पूरा एक मौक़िफ़ आया है अक्सरियती बेंच का, यानी एक दलील के साथ, वो मैं से बात करना चाहता। मतलब एक ये बात बहुत कही जाती रही, हमने बार बार सुना था, तारड़ साहब ने और लोगों ने प्रेस कॉन्फ्रेंस की कि पीटीआई तो इसमें थी नहीं, तो पीटीआई को कहाँ से रिलीफ मिल गया। तो अदालत ने बाकायदा एक पूरे 1-2 पैरों में इसको वाजे किया कि हर सिविल केस में यह असूल होता है कि अगर जो फरीक बनने की दरख्वास्त दी जाती है, पहले उस दरख्वास्त का फैसला किया जाता है। पीटीआई इसमें फरीक बनने की उसने दरख्वास्त दी थी, हमने उसकी दरख्वास्त पे फैसला किया और फिर उसे रिलीफ दिया, यानी रिलीफ ऐसे नहीं दिया, पहले वो इसका केस का हिस्सा बनी है तब उसे रिलीफ दिया। एक तो ये सवाल का जवाब दिया। दूसरा, उन्होंने इलेक्शन कमीशन पे, जिस तरह आपने भी कहा कि उन्होंने एक चार्जशीट भी एक लगाई कि उन्होंने गलतियां की हैं, इस पर अदालती मुदाखलत करनी पड़ी। और ये जो 14 सितंबर को जो वजाहती फैसला था, जिस पर काजी फैसल साहब ने 9 सवालात भी उठाए थे रजिस्ट्रार के नाम खत में,
اس کا بھی جواب اس فیصلے میں آیا ہے کہ چونکہ یہ وضاحت ہم نے خود ہی کرنی تھی، ہم سے پوچھی گئی، اس لیے ہم نے نوٹس جاری نہیں کیے، نہ اس کی کوئی ضرورت تھی، چونکہ ہم نے خود ہی وضاحت کرنی تھی۔ اور ہم نے کچھ دن پہلے یہ جب یہ دو ججز کا جس کا آپ نے ذکر بھی کیا ابھی شروع انٹرو میں، نعیم اقوان صاحب کا اور جسٹس امین الدین خان کے اقلیتی فیصلے میں، جس میں کہا گیا کہ اکثریتی فیصلے نہ مانا جائے، یہ غیر آئینی ہے، اس سے بڑا شور مچا تھا اور بڑے ہمارے لوگوں نے کہا کہ دیکھیں اس کے بعد تو کچھ بچا ہی کیوں نہیں ہے۔ تو اس کو انہوں نے بڑا سیریسلی اس میں بات کی اور آرگومنٹ سے بات کی ہے کہ کبھی، اور یہ بات ٹھیک ہے، سپریم کورٹ کی ہسٹری میں نہ صرف پاکستان، دنیا میں کہیں بھی ایسا نہیں ہوتا کہ ایک اقلیتی فیصلے کے جج صاحبان اکثریتی فیصلے سے اختلاف کرتے ہیں، اپنے پوائنٹس دیتے ہیں، اور ہم نے یہ بھی نہیں دیکھا کہ تفصیلی فیصلے سے مطلب جنہوں نے اختلاف کیا ان کا نام ببانگ دوحہ لیا جائے اور بھی یہ کہیں کہ اس فیصلے کو نہ مانا جائے۔ ہاں جی بھائی آپ یہ کہہ سکتے ہیں کہ ہمارے نزدیک میں یہ ایک اپنا ہے۔ تو یہ اور سب سے امپورٹنٹ ایک اور کہ رول 94 جس کے تحت یہ باقاعدہ طور پہ عدالت نے ختم کر دی ہے کہ انہوں نے کہا کہ یہ ایک قانون کے خلاف ہے، الیکشن ایکٹ کے خلاف ہے، کہ رول 94 کے تحت ہی یہ خواتین کی سیٹیں الاٹ الیکشن کمیشن کا یہ معاملہ تھا، تو یہ بھی انہوں نے طے کر دیا۔ اور یہ ایک اور پوائنٹ بھی طے ہو گیا ہے جس سے الیکشن کمیشن کا ایک اور راستہ بند ہو گیا ہے کہ پارٹی الیکشن کا معاملہ طے ہو گیا کہ اگر الیکشن جب منظور ہوں یا نہ ہوں، یہ فیصلہ جب تک نہیں ہوتا تب تک جو نومنتخب اراکین ہیں وہی کام کرتے رہیں گے، فیصلہ آنے کے بعد سابق بحال ہو جائیں گے۔ تو یہ تو پی ٹی آئی کے معاملے میں تو اس سے پہلے بیرسٹر گوہر تھے، اس کا نام مانا جاتا اب بھی بیرسٹر، یعنی دونوں صورتوں میں الیکشن کمیشن کا اعتراض ختم ہوا ہے۔ تو یہ تو 4-5 میں کرتے پوائنٹس بڑے اب کلیئر آ گئے ہیں سامنے، سپریم کورٹ کی اکثریتی بینچ کے اس فیصلے کے بعد ابہام دور ہو گیا۔ لیکن ابہام دور ہو گیا پر مسائل وہیں کے وہیں ہیں نا، کیونکہ آج بھی جب اعظم نذیر تارڑ صاحب وزیر قانون ہیں، انہوں نے بھی گفتگو کرتے ہوئے کہا کہ تفصیلی فیصلہ آنے کے باوجود قانونی سوال وہیں کے وہیں موجود ہے۔ مظہر برلا صاحب، ابھی بھی کوئی نقطہ باقی رہ گیا ہے مطلب، اور کس طریقے سے سپریم کورٹ اپنے فیصلے کی وضاحت کرے گا؟ ذرا وہ درست فرما رہے ہیں، اس لیے کہ آپ نے اپنے ابتدائیے میں جو 2-3 باتیں کی ہیں اسی میں اس کا جواب ہے۔ اچھا، مثلاً آپ نے فرمایا کہ 2.5 ماہ بعد تفصیلی فیصلہ جاری ہوا ہے۔ یہ ہمیں جس وقت فیصلہ آیا تھا اسی وقت اندازہ تھا، چونکہ تفصیلی فیصلے کا انتظار کیے بغیر حکومت نظر ثانی درخواست لے کر چلی گئی تھی سپریم کورٹ، جسے 3 رکنی کمیٹی نے مسترد کر دیا تھا اور کہا تھا کہ جناب جب تک تفصیلی فیصلہ نہیں آتا اس وقت تک تو انٹرٹین نہیں ہو سکتی یہ درخواست۔ البتہ قاضی صاحب اس وقت بڑے گرم سرد ہوئے تھے اور انہوں نے کہا تھا نہیں جی نہیں، یہ درخواست تو کرنی چاہیے انٹرٹین، یہ تو فوری نوعیت کا معاملہ ہے، یہ ہے وہ ہے۔ تو ہمیں خیر اس وقت یہ اندازہ ہو گیا تھا کہ جو اکثریتی ججز ہیں وہ یہ فیصلہ اس وقت دیں گے کہ جب قاضی صاحب کے جانے کے دن قریب آ جائیں گے۔ اچھا، تو اب قاضی صاحب کے جانے کے دن قریب آ گئے ہیں، میرا خیال ہے 1 اکتوبر کے بعد نیکسٹ ویک سے ان کی فیئر ویل پارٹیاں شروع ہو جائیں گی۔ اچھا، کبھی وہ کراچی بار میں ڈنر کریں گے تو کبھی لاہور بار میں کریں گے، تو کبھی کوئٹہ والے تو پتہ نہیں انہیں بلائیں گے یا نہ بلائیں، برلا صاحب میں پشاور گفتگو والے کا بلا محور لیں گے۔ سینٹرک تبدیل تو نہیں کرنا چاہ رہی، لیکن صرف آپ کے اور میرے اور ہمارے ناظرین کے رہنمائی کے لیے مکالمے کی حیثیت سے مجھے صرف یہ بتائیے گا، سینئر صحافی ہیں حامد میر صاحب، ان کا ایک کالم منظر عام پر آیا جو جنگ اخبار میں انہوں نے لکھا، میں کوٹ کر کے یہ بات کر رہی ہوں، انہوں نے کہا کہ وہ چلے تو جائیں گے لیکن وہ جانے سے پہلے کچھ اس قسم کے اختیارات کا استعمال کریں گے کہ جس کے لیے حکومت کے لیے مستقبل میں راہیں ہموار ہو جائیں گی۔ اب آپ اپنا تجزیہ مکمل بھی کیجیے گا اور ذرا اس جملے کو بھی جو ہے نا ذرا اس پہ غور کیجیے گا۔ جی ہاں، یہ وہ جو آرڈیننس ابھی آیا ہے اس حوالے سے میر صاحب نے بات کی ہے کہ وہ اس آرڈیننس کا سہارا لے کر کچھ کام کریں گے، لیکن میرا خیال ہے کہ شاید وہ یہ بھی نہ کر پائیں۔ اچھا، ابھی چونکہ تفصیلی فیصلہ آیا ہے، اس کے بعد جو اعظم نذیر تارڑ فرما رہے ہیں نا کہ جی ابھی کھیل، وہ درست فرما رہے ہیں کہ کھیل ابھی ختم نہیں ہوا، چونکہ الیکشن کمیشن تو حکومت کی سائیڈ لے گا۔ آج آپ کو یاد آتی ہوگی وہ راول پنڈی کے جو کمشنر تھے لیاقت چٹھا صاحب، جی ان کی پریس کانفرنس جی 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 کہ انہوں نے کہا تھا کہ چیف جسٹس اور چیف الیکشن کمشنر دونوں مجھے فون کرتے رہے اور میرا ضمیر جو ہے وہ مطمئن نہیں ہوا اور میں لوگوں کے سامنے یہ کہانی رکھ رہا ہوں۔ آج وہ کہانی کھل کے سامنے آ گئی ہے۔
کہ الیکشن کمشنر تو بات نہیں سنے گا نہ مانے گا، اور میرا خیال ہے کہ توہین عدالت ان پہ لگے گی۔ اچھا، دوسرا جو کھیل ہے اسپیکر قومی اسمبلی اور الیکشن کمشنر کے درمیان خطوں کا تبادلہ، تو وہ چونکہ الیکشن کمشنر ایک بہانہ بنائے گا، انہی کے کہنے پر تو خط لکھا اسپیکر نے، یہ اندر کھاتے ملے ہوئے ہیں صاحب، وہ کہے گا جی مجھے اسپیکر نے یہ خط لکھا ہے، تو اس کی روشنی میں پی ٹی آئی تو پارٹی نہیں ہے پارلیمانی، حالانکہ سپریم کورٹ کہہ رہی ہے کہ پارٹی ہے، ٹھیک ہے۔ اب اس میں یہ ہوگا کہ الیکشن کمیشن پہ توہین لگنے کی تیاری ہوگی، اچھا، اور اس دوران مسلم لیگ نون یا حکومت نظر ثانی کی ایک درخواست ڈالے گی کہ جی اس فیصلے پہ نظر ثانی کی جائے۔ اب جب نظر ثانی کی درخواست آئے گی تو پھر وہ 3 رکنی کمیٹی جو ہے، جس کو اب آگی میر صاحب والی بات، جی پہلے تھی وہ 3 رکنی کمیٹی جس میں منیب اختر صاحب شامل تھے، وہ ہوتی تو وہ کیس کا فیصلہ ہی وہ لگاتے نظر ثانی کا 20 اکتوبر کو تاریخ لگاتے۔ اچھا، اب قاضی صاحب اس کو پہلے لگانے کی کوشش کریں گے، اچھا، مگر قاضی صاحب ناکام کہاں ہوں گے؟ ناکام یہاں ہوں گے کہ یہ جو نظر ثانی کی درخواست ہوگی یہ وہی ججز سنیں گے جنہوں نے فیصلہ کیا تھا، ٹھیک ہے، ٹھیک ہے۔ یہاں آگے قاضی صاحب کے قدم رک جائیں گے، ٹھیک ہے، پہلے وہ آئیں گے بڑے شان و شوکت سے، لیکن یہاں آگے ان کے قدم رک جائیں گے، مطلب اپنے ہی لیے گئے تفصیلی فیصلے میں کہیں نہ کہیں چل کر آگے خود چیف جسٹس جو ہیں وہ الجھ سے جائیں گے۔ برا صاحب، میں جہاں تک آپ کی بات سمجھ پائی ہوں، میں سوال آگے لے کے بڑھنا چاہ رہی ہوں گفتگو کو۔ آسمہ ودود صاحبہ، مجھے یہ بتائے گا جو آج کا تفصیلی فیصلہ آیا ہے سپریم کورٹ کا، اس کے بعد آپ کو لگتا ہے کہ اس فیصلے کے بعد الیکشن کمیشن کے ہاتھ پاؤں باندھ دیے گئے ہیں سپریم کورٹ کی طرف سے، یا پھر اس کے برعکس مسلم لیگ نون کی محبت میں سکندر سلطان راجہ صاحب جو ہیں وہ توہین عدالت کا دھبا بھی برداشت کر لیں گے؟ دیکھیں جی، اس وقت جو سیاست ہو رہی ہے نا، وہ بیسکلی ہو رہی ہے انسٹیٹیوشنز کو آپس میں کولائڈ کرنے کے حوالے۔ اچھا، اس میں بیسکلی جتنا کیوس اس سسٹم میں آئے گا، اس سٹنگ گورنمنٹ کی بقا اسی میں ہے، کیونکہ بیسکلی یہ پولیٹیکل آئیڈیالوجی، پولیٹیکل کیپٹل، لوگوں کی ول، لوگوں کے ووٹ سے تو بنی نہیں ہے۔ اس کا جو اس گورنمنٹ کی جو روٹس ہے وہ کہیں اور ہیں، وہ کیوس میں ہے، وہ پولیٹیکل ڈائلاما میں ہے، وہ کانسٹیٹیوشن کی وائلیشن میں ہے، وہ انسٹیٹیوشن کی کولوژن میں ہے۔ ایک کیوس جب تک برپا رہے گا نا، ایک پولیٹیکل ڈیڈ لاک جب تک برپا رہے گا، تب تک ان لوگوں کا سیف زون ہے۔ جب معاملات آگے کی طرف بڑھے، ریکنسیلیشن کی طرف بڑھے، ایک بہتر انڈرسٹینڈنگ، ایک بہتر سولوشن کی طرف بڑھے، تب یہ لوگ ان ایزی ہو جاتے ہیں، تب ان کو ایک ان ایزینس فیل ہوتی ہے، کیونکہ ان کو اپنی پاور جاتے نظر آتی ہے۔ تو آپ نے کہا کہ اب آگے کیا ہوگا؟ جہاں تک آپ اس پورے سینیریو کو اسٹڈی کریں نا، تو آپ کو پتا چلتا ہے کہ نون لیگ پرائمرلی، اینڈ اس دفعہ ساتھ پیپلز پارٹی بھی ان کے ساتھ ہے، نون لیگ کی گورننس، یعنی ان کی گورنمنٹ آنے کے بعد دے آپٹ فار فرکشن ود دا سپریم کورٹ۔ یہ ہمیں پاسٹ میں بھی کرتے رہے ہیں، اور ابھی بھی آپ کو ان کی فرکشن ود دا سپریم کورٹ آفس نظر آ رہی ہے۔ انہوں نے اپنی ایک الائنس بنائی ہوئی ہے کہ آپ کا الیکشن کمیشن ہو گیا، پارلیمنٹ ہو گئی۔ یو ٹیل می، پارلیمنٹ کب کسی گورنمنٹ کے لیے انیشیٹو لیتی ہے کہ اسٹے آن آئل ارینج 2/3 میجورٹی فار یو؟ اس سے پہلے کبھی دیکھا گیا؟ کبھی اس سے پہلے یہ دیکھا گیا ہے کہ الیکشن کمیشن جس کا کام ہی یہ ہے کہ وہ اسموتھلی الیکشن کروائے، تمام پارٹیوں کو ایکولی ہینڈل کرے، اس کے علاوہ ووٹر رائٹ کی حفاظت کرے، وہ کسی ایک کے اگینسٹ جکسا بنا لے گورنمنٹ کے ساتھ یا اینٹیز کے ساتھ، کسی ایک پارٹی کے خلاف جا کے خود اوور ایکسائٹیڈ ہو کے اس کو گیم سے آؤٹ کرنے کے لیے ہر ممکن کوشش کرے۔ ہم ایک علیحدہ پولیٹیکل ڈیموکریٹک سسٹم میں رہ رہے ہیں، جو کہ اس سے پہلے ڈیموکریٹک ہسٹری، پولیٹیکل سائنسز کے اسٹوڈنٹس میرے طرح کے جو لوگ ہیں، وہ تو سوائے حیرت ہونے کے کچھ اور ہو ہی نہیں سکتے۔ ہمارے لیے ہر نیا سینیریو ایک کوسچن مارک ہے۔ آپ مجھے بتائیں، ڈیموکریٹک سسٹم میں ٹراکٹمی آف پاور میں اگر آپ کی جوڈیشری ٹوتھ لیس ہو جائے گی تو وہ صرف آپ ڈیموکریٹک سے رہنا کو افیکٹ کرے گی، وہ آپ کی ہر ایسپیکٹ آف لائف کو افیکٹ کرے گی۔
वो एक ऑर्डिनरी बंदे को इफेक्ट करेगी, जुडिशरी नहीं होगा, जस्ट रूल ऑफ लॉ नहीं होगा, तो मैं आप हम सब कहाँ जाएंगे? व्हाट विल बी आवर फाइनल रिजॉर्ट? बट डू दे? नो, दे डोंट केयर, क्योंकि इनकी वेल बीइंग, इनकी गवर्नेंस, इनकी गवर्नमेंट, इनकी ताकत सिर्फ इसमें है कि इंस्टीट्यूशन से टकराएं, पॉलिटिकल एंटिटीज आपके पावर हाउस से टकराएं, जितनी ज्यादा फ्रिक्शन होगी इनका सेफ जोन रहेगा। ये एक हम एक ऐसी ट्रैजिक पॉलिटिकल सेटअप में है जहां पे हमारी रूलिंग एलीट बका हमारी तबाही में है। ठीक है। अच्छा खाकवानी साहब, बड़ी बदकिस्मती है ये हमारी कि सुप्रीम कोर्ट, जिसे हम मुअज़्ज़ज़ अदलिया के अल्फाज में मतलब पुकारते हैं, कहते हैं, बात करते हैं, और कभी हम ये जुर्रत नहीं करते कि हम कोई ऐसी गुफ्तगू कर जाएं कि हम सहाफ़ी हज़रात पर भी तौहीन अदालत लग जाए। लेकिन आज आप और मैं बैठकर अभी भी ये सोच विचार कर रहे हैं, एक फैसला आ गया और हम ये डिस्कस कर रहे हैं कि क्या इस पर अमल दरामद होगा। दिस इज सच अ बिग क्वेश्चन। मुस्तकबिल में तो पता नहीं, लेकिन माजी में कहीं आपको ऐसी कोई मिसाल मिली कि हम इतने बड़े कॉन्स्टिट्यूशनल डिजास्टर की तरफ बढ़ रहे हों, इतना बड़े क्राइसिस हो, इतना क्योस हो? आपने बिल्कुल दुरुस्त कहा। असल में इसकी इब्तदा तो वो अब कहें कि साल 1.5 साल पहले वो जो इलेक्शन ना कराने का जो फैसला, सूबाई असम्बलियों का जो चीफ जस्टिस साबिक चीफ जस्टिस अताब बंदियाल के फैसले को ना मान के एक बुरा ट्रेंड बना। अब तो खरी एक्सट्रीम हो गई, क्योंकि ये फुल कोर्ट का फैसला है। ये 8 जजेस का अक्सरीती फैसला बेसिकली फुल कोर्ट फैसला ही शुमार होता है, और बाकियों के अक़लीती फैसले होंगे। तो ये वाकई बहुत ही परेशान करना, बहुत अफसोसनाक है। अभी हमारे दोस्त, हमारे सीनियर, हमारे भाई मदर बरलास साहब ने कहा, उनमें तजिए में एक उम्मीद की झलक थी। अल्लाह करे ऐसा हो कि चीज़ें आइनी तौर पे चलें, कानून के तौर पे चलें, ठीक चलें। लेकिन मुझे आज जो इस कमेटी ने जो बहुत ही अहम दो बेंच बनाए हैं, जिनमें ख़ास तौर पे 63A की नज़रसानी का जो बेंच बनाया है, और काजी फाइज़ साहब उसको लीड कर रहे हैं, और उसमें जस्टिस मुनीब अख्तर, जस्टिस अमीरुद्दीन खान, जस्टिस जमाल मुंदखेल और ख़ास तौर पर जस्टिस मज़हर आलम मियां खेल को शामिल किया गया। वो मुझे उस पर बड़ी हैरत हुई, क्योंकि जस्टिस मज़हर आलम मियां खेल रिटायर जज हैं, और उनको एडहॉक जज के तौर पे इन 2 जजेस को, सरदार तारिक मसूद साहब को और इनको लाया गया है, और ये क्रिमिनल इनकी एक्सपर्टीज़ के तौर पे लाया गया, और ये 1 साल के लिए। और उसके बुनियादी मकसद ये बताया गया था कि सुप्रीम कोर्ट में जो पेंडिंग केसेस हैं, क्रिमिनल काफ़ी ज़्यादा केसेस हैं, और अपीलें बहुत सारी उसमें पेंडिंग हैं उसमें, तो उनके लिए करेंगे। और ये स्पेशल बेंच बना के, और बल्कि शुरू में यही कहा गया कि ये 2 जज साहबान ने खुद ही रिक्वेस्ट की कि मैं स्पेशल बेंच और सिर्फ इन्हीं केसेस को करें। अब वो क्रिमिनल एक ख़ास उनकी एक्सपर्टीज़ वाले, उनको जो एडहॉक जज हैं, सिर्फ 1 साल के लिए हैं, रिटायर हो चुके हैं, अब उनको इतने अहम कॉन्स्टिट्यूशनल केस में मैं नहीं समझ पा रहा। और ये बात कही जाती थी साबिक चीफ जस्टिस अताब बंदियाल पे क्रिटिसाइज़ करने वाले मौजूदा जो हुक्मरान इस वक्त इत्तेहाद के लोग, उस वक्त कहते थे कि इनका अताब बंदियाल साहब की बेंचों से पता लग जाता है कि फैसला क्या होगा। अब मेरा ख्याल है इस बेंच से भी फैसला, तो मुझे तो कम से कम अंदाज़ा हो रहा है कि क्या होगा। और ये बहुत अहम है, क्योंकि 63A के तहत ये जो सुप्रीम कोर्ट का फैसला था, उसमें था कि जो मुनरिफ होगा, फ्लोर क्रॉसिंग होगा, उसका वोट शुमार नहीं किया जाएगा। तो अगर ये उसका वोट शुमार ना करने वाली बात ख़त्म हो जाती है, तो आप ये समझ लें कि फिर ये फ्लोर क्रॉसिंग होगी और कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट आएगी, और फिर चीफ जस्टिस काजी फाइज़ साहब भी कहीं नहीं जा रहे। वो मुझे तो फिर ये खतरा है कि अक्टूबर में फिर वो सारा वही जो मौलाना फजल रहमान के बगैर ही सारा काम होगा, वो जा रहे नई जंग होंगे। होगी। हाँ, लेकिन वो नहीं जा रहे होंगे। चलिए, मेरे प्रोग्राम का जो अगला सेगमेंट है वो इसी मामले पर है। लेकिन बरलास साहब, मेरा सवाल आपसे भी वही कि जो कॉन्स्टिट्यूशनल डिजास्टर हम देख रहे हैं, वाकई 1.5 साल से ये सब कुछ चलता आ रहा है, और उसकी बुनियाद भी जैसे खाकवानी साहब ने कहा कि वाकई उस दिन रख दी गई थी जब चीफ जस्टिस उस वक्त के उमर अताब बंदियाल साहब के फैसलों को अंडू किया गया था। तो ये क्योस, ये अवाम भी बर्दाश्त कर सकती है अभी जिस वक्त हम लोग जिस चीज को झेल रहे हैं? आवाम के लिए तो वैसे ही मुश्किलात हैं, मुश्किलात हैं। देखिए, ये जो अभी आमिर खाकवानी ने जो बात की है ना जस्टिस बंदियाल की, उस वक्त ये जजेस जो थे सुप्रीम कोर्ट के, ये काजी साहब के चक्कर में आ गए थे और बंदियाल साहब की ये मुखालफत कर रहे थे। अब इनको समझ आई कि हमसे बड़ी गलती हुई, अब वो गलती का तदारक कैसे करें। मेरा ख्याल है कि काजी साहब नहीं रुक पाएंगे, अगले चीफ जस्टिस मंसूर अली शाह ही होंगे, और ये तरमीम भी नहीं कर पाएंगे। अच्छा। इसलिए कि ये जोर लगा चुके हैं, और अब काजी साहब के पास टाइम कितना होगा। फिर आपको एक और बात मैं बताता चलूं कि अगले चंद रोज में वकला की तरफ से एक बड़ी तहरीक शुरू होने जा रही है,
वकला लॉन्ग मार्च करेंगे, वो लाहौर से इस्लामाबाद की तरफ को 10, 15, 20 हजार वकला आएंगे, तो काजी साहब के पास तो शायद रास्ता ही ना मिले। वो मेरा ख्याल है यहाँ क्या रहेंगे, इस मुल्क में नहीं रहेंगे, बाहर चले जाएंगे। उनके है ना अपार्टमेंट वहाँ लंदन में, तो जब अपार्टमेंट अपने हो तो फिर कौन सा कोई फिक्र की बात है, कोई किराया देना पड़ता है, कोई वहाँ कोई मकान ढूंढना तो मसला ही नहीं रहेगा। अपना घर है, वहाँ जाके रहे शानदार तरीके से। और जो कुछ उन्होंने किया है इस अदलिया के साथ, और जो फैसले उन्हें बाद में लगा कि गलत तशरीह हुई, काश काजी साहब को पहले याद आ जाता कि मेरे फैसले की इलेक्शन कमीशन ने गलत तशरीह की है। ये पहले भी आ सकता था मौका, लेकिन उनको पहले याद नहीं आया, क्योंकि वो मिले हुए थे। वो कमिश्नर रावलपिंडी की प्रेस कॉन्फ्रेंस गवाह है इस बात की कि चीफ इलेक्शन कमिश्नर और चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान दोनों उन पे प्रेशर डालते रहे। वो अब देखिए ना जरा, आप ये जो इलेक्शन हुआ 8 फरवरी का, जिसका आज बड़ा तस्करा किया जजेस ने अपने फैसले में कि एक जमहूरी फरीजा अंजाम नहीं दे सका इलेक्शन कमीशन। आप देखें कि उसके बाद क्या हुआ। उसके बाद 6 महीनों में ट्रिब्यूनल्स ने फैसला करने होते हैं। कितने माह हो गए हैं, ट्रिब्यूनल्स को काम ही नहीं करने दिया जा रहा। इलेक्शन कमीशन तो फ्रीक बना हुआ है, एक सियासी पार्टी बना हुआ है, लेकिन उसमें भी कोई तफसीली जो है हम देखते हैं कि कोई नतीजा मंजर आम पर आ सका। जुडिशरी का अपना रिएक्शन क्या होगा, ये बड़ा इंपॉर्टेंट क्वेश्चन है। फॉर इंस्टेंस, अगर सुप्रीम कोर्ट के फैसले पर, उसकी जजमेंट पर मिनोवन जो है वो अमल नहीं किया जाता, तो जो अपने लोग हैं, जो खुद इस अदलिया का हिस्सा हैं, जहाँ पर मौजूद जज साहिबान बैठे हैं, जो वकला बिरादरी है, जो वकला कम्युनिटी है, वो इसके ऊपर क्या रिएक्शन देंगे, इस पर भी प्रोग्राम के अगले हिस्से में बात करेंगे। और आर्टिकल 63A नजरसानी केस समाअत के लिए मुकर्रर है, और आईनी तरमीम के हवाले से ये कि आईनी अदालत का क़याम वक्त की कितनी बड़ी ज़रूरत है, इस पर भी प्रोग्राम के अगले हिस्से में बात होगी। स्टे ट्यून्ड, पब्लिक ओपिनियन। जी, वेलकम बैक वंस अगेन। तो जनाब, आर्टिकल 63A नजरसानी के समाअत के लिए मुकर्रर कर लिया गया है। 5 रुकनी लार्जर बेंच इस सिलसिले में तश्कील दिया गया है। अपने नाज़रीन के रहनुमाई के लिए मैं एक बार ही दोहराना चाहती हूँ कि ये फ्लोर क्रॉसिंग के हवाले से है। 2022 में सुप्रीम कोर्ट के 3 रुकनी बेंच ने आर्टिकल 63A की तशरीह से मुतालिक सदारती रेफरेंस पर फैसले में कहा था कि मुनहरिफ रुकन असम्बली का पार्टी पॉलिसी के बरखिलाफ दिया गया वोट शुमार नहीं होगा और मुनहरिफ रुकन डी सीट भी होगा। मजहर बरलाल साहब, लेकिन ये तो नजरसानी के लिए रिव्यू पिटिशन जो है वो समाअत के लिए मुकर्रर हो चुकी है। अब आप किस तरफ जाता देख रहे हैं? देखिए, ये कानून जो आपने अभी बयान किया, ये बड़ा अच्छा कानून था। इसके तहत आप सियासत में चोर दरवाजा बंद कर रहे थे। इसके तहत आप पैसों की बंदरबांट और खरीदारी बंद कर रहे थे। ये एक बहुत अच्छा कानून था। मगर मौजूदा हुकूमत चूंकि खुद ही कानून बनाती है, खुद ही तोड़ती है, खुद ही इनको जब जरूरत होती है तो कभी कहते हैं कवा सफेद है, कभी कहते हैं कवा काला है। इनकी समझ तो आती नहीं किसी को। अब ये जो बेंच बना है, आप देखिए, पहली बात तो ये है कि पाकिस्तान कितना बड़ा मुल्क है। अमेरिका जैसे बड़े मुल्क में सुप्रीम कोर्ट के 9 जज हैं और 9 जजेस से सुप्रीम कोर्ट चल रही है। सही। हमारे पास 17 जजेस पहले ही थे। वो पहले ये जरूरत कैसे पेश आई 2 ढाक जजेस लाने की? और अगर आप ये ले ही आए जिसकी जरूरत नहीं थी, तो आप उनको और केसेस में लाएं। ये जो बिल्कुल सियासी नवीयत के केसेस हैं, इसमें देखिए जो ढाक जजेस नहीं है। पर आपको जजेस के हवाले से या जजेस के भर्ती होने के हवाले से सवाल निशान एक लगता हुआ नजर आ रहा है, या फिर जो हमारे सियासतदान हैं उनकी आईनी और कानूनी जहन साजी नहीं हुई हुई, वो बात बात पे कोई ना कोई आईनी नुक्ता निकाल बैठते हैं कि हमें ये समझ नहीं आ रहा आइन ऐसे नहीं ऐसे है, आइन वैसे नहीं तो कैसे है? नहीं, ये बात दरियाब बड़ी सादा सी है। ये ढाक जजेस जो आए थे, ये काजी साहब की मर्जी से आए थे। ये एक सियासी पार्टी को फेवर करने वाले जजेस हैं जो ढाक जजेस आए। सही। मैं ये कहता हूँ कि जब आप इस नवीयत के बेंच में ढाक जजेस शामिल करते हैं जी, तो उन जजों की हक तलफी होती है जो सुप्रीम कोर्ट के रेगुलर जजेस हैं।
آپ ریگولر ججز کا بینچ کیوں نہیں بناتے؟ آپ کی بدنیتی تو یہیں سے ظاہر ہو رہی ہے. جو ہم بندیال دور میں کہتے تھے کہ بینچ دیکھ کے پتہ چلتا ہے کہ فیصلہ کیسا ہوگا، تو وہی صورتحال آ گئی ہے سامنے. اب آپ نے دیکھیے منصور علی شاہ جو ہیں وہ آرڈیننس کو قبول ہی نہیں کر رہے. اور یہ آرڈیننس لانے کی ضرورت کیا ہے؟ یہ تو مارشل لاؤ کے دور میں آتے ہیں آرڈیننس. بالکل جب پارلیمان موجود ہے تو آپ ترمیم کریں. آپ کیوں نہیں ترمیم کرتے؟ یہ آپ نے بڑا اچھا پوائنٹ یہاں پہ ریز کی کہ منصور علی شاہ صاحب جو ہیں وہ آرڈیننس کو منظور کرنے کو یا ماننے کو تیار نہیں ہیں. اور آج جیسے یہ پریکٹس اینڈ پروسیجر ایکٹ کمیٹی کے حوالے سے جو کہ اجلاس بھی تھا، جو میٹنگ بھی تھی، اس میں بھی انہوں نے شرکت اختیار نہیں کی. اور جو تحفظ ذات تھے ان کے، انہوں نے بے خط کی صورت میں سے واضح کیا اور کہا کہ جسٹس منیب اختر تیسرے نمبر کے سینئر جج ہیں، انہیں کیوں ہٹایا گیا؟ یہ بھی ایک سوال یا نشان ہے. تو جو سوال میں نے بریک سے پہلے چھوڑا تھا کہ جوڈیشری کا اپنا بھی تو کوئی ریئیکشن ہوتا ہے نا، اس ریئیکشن کا ریبٹل کیا ہوگا؟ دیکھیے گزارش یہ ہے کہ میں نے جب پچھلی گفتگو پہلے ہو رہی تھی وقفے سے، تو میں نے عرض کیا تھا کہ یہ جب فیصلہ آیا تھا مخصوص نشستوں کا 2.5 ماہ پہلے، تو ابھی تفصیلی فیصلہ نہیں آیا تھا. تو ایک درخواست آ گئی تھی نظر ثانی کی. اس نظر ثانی کی درخواست پر جب بات ہوئی تو جسٹس منیب اختر جو تھے وہ کراچی سے ویڈیو لنک کے ذریعے شریک ہوئے. وہ جو 3 رکنی کمیٹی ہے اس پہ جب قاضی صاحب بزید ہوئے کہ نہیں لگانی ہے، تو جسٹس منیب اختر کی تلخی ہوئی تھی کہ نہیں لگانی، ججز چھٹیوں پر ہیں اور یہ جب چھٹیاں ختم ہوگی تو ہم دیکھیں گے. اب اس میں 2 ووٹ ہو گئے، جسٹس منصور علی شاہ اور جسٹس منیب اختر ایک طرف. تو وہ 2 ووٹ اکثریت میں تھے تو قاضی صاحب اکیلے رہ گئے، لہذا وہ درخواست نہیں لگ سکی. اب یہ بات تو سچ ہے کہ جسٹس منیب اختر تیسرے نمبر پر ہیں، ان کو شامل ہونا چاہیے. اور یہ میرا خیال ہے کہ جب ججز کو بالکل اس پہ بولنا بھی چاہیے، کہنا چاہیے، جو قانون کے مطابق ہے وہی کام ہونا چاہیے نا. ہمیں آئین اور قانون سے کیوں ہٹ جاتے ہیں؟ اور جو سیاستدانوں کی آپ نے ذریعہ بات کی، 1 منٹ مجھے دیجیے. اب ہمارے سیاستدان خود تماشا لگاتے ہیں. ایک حق ہے عامر خاکوانی صاحب کا، ایک حق ہے آسمہ ودود کا. میں کیسے اس کو کہوں کہ مجھے دے دو، خواہ مجھے دے دو، جب مجھے ووٹ ہی نہیں ملا؟ میرے پاس وقت کم ہے، اب مجھے آگے بھی بڑھنے نہیں دیا. اس کا سوال میری جو سیٹیں بنتی نہیں ہیں، میری جو سیٹیں بنتی تھی مجھے مل گئی، اب میں دوسرے کا حق چھیننے کی کیا کوئی قانون کوئی آئین دوسرے کا حق چھیننے کی اجازت دیتا ہے؟ یہ بنیادی سوال ہے. خاکوانی صاحب ٹائمنگ کتنی امپورٹنٹ ہے؟ یہ 63A کی سماعت جو مقرر ہوئی ہے بہت اہم ہے. دیکھیں نا یہ میرے سامنے لکھا ہوا ہے، ڈیٹیل میں نے نوٹ کی تھی. آج 17 مئی 2022 کا یہ فیصلہ ہے. اب اچانک کیا ایسی ایمرجنسی آ گئی؟ قاضی صاحب کے بعد صرف مہینہ 1 رہ گیا ان کو جانے کا. 30 ستمبر کو فوری طور پر انہوں نے قرار دے دی. اور آپ نے بھی اپنی کمیٹی کہا ایک سوال اور بنتا ہے. ایک سوال تو یہ ہے جسٹس منیب اختر کو جو تیسرے نمبر کے سینئر موسٹ جج ہیں ان کو ہٹایا گیا. دوسرا سوال یہ ہے کہ 4تھے نمبر کے سینئر موسٹ جج افریدی کو بھی شامل نہیں کیا گیا. 5ویں نمبر کے جسٹس امین الدین خان ہیں. اور جسٹس امین الدین خان صاحب ظاہر بہت ہی قابل احترام ہیں ہم سب کے لیے، سینئر جج ہیں سپریم کورٹ کے. لیکن جوڈیشل کمیشن کے لاسٹ 2-3 اجلاسوں میں وہ قاضی صاحب کے ساتھ بالکل یعنی ان کی حمایت میں گئے تھے. اور خاص طور پہ جب لاہور ہائی کورٹ چیف جسٹس ملک شہزاد کو جو سپریم کورٹ میں لے جانے کا فیصلہ تھا، اس پر امین الدین خان کا ہی واحد ووٹ قاضی صاحب کے ساتھ گیا تھا. باقی سپریم کورٹ کے تینوں سینئر موسٹ جج جسٹس منصور علی شاہ، جسٹس منیب اختر، جج یحییٰ افریدی اور ایک ریٹائر جج جسٹس منظور ملک، ان چاروں کا ووٹ قاضی صاحب کے خلاف تھا. صرف جسٹس امین الدین خان قاضی صاحب کے ساتھ کھڑے ہوئے اور اٹارنی جنرل اور لا منسٹر، تب جا کے وہ ہوا. تو بات یہ ہے کہ انہوں نے 4تھے نمبر کے سینئر جج کو بھی کیا. اور یہ تو ایسے اندازہ ہوتا ہے کہ یہ آرڈیننس جو ہے یہ بالکل پرسن سپیسیفک تھا. اس کا مقصد یہ تھا کہ قاضی صاحب کو موقع دیا جائے کہ وہ جسٹس منیب اختر کو ہٹا کے اپنی پسند کا ایک جج لے آئیں تاکہ کمیٹی میں ان کی میجورٹی ہو. ایک اور سوال بھی عاصمہ صاحبہ، ہمارے سیاستدان، ہمارے وزیر قانون سمیت
ये शायद सभी लोग आईनी और कानूनी मामलात को समझने से आ रही है, ऐसा लग रहा है सिचुएशन को देखते हुए। आपको नहीं लगता कि अगर इतना ही अभाम है, इतनी शुकूक शुबात है, तो एक आईनी अदालत का क़याम अमल में जरूर लाया जाना चाहिए? अच्छा, याहिया फरीद साहब माहिर कानून है, वो हमारे साथ टेलीफोन लाइन पर मौजूद है, उन्हें वेलकम करते हैं। याहिया फरीद साहब, बहुत शुक्रिया। सर जी, सबसे पहले तो ये बताइएगा कि ये जो फैसला आया है आज सुप्रीम कोर्ट का, तफसीली फैसला, क्या गुंजाइश बाकी रह गई है मौजूदा हुकूमत के पास या फिर इलेक्शन कमीशन के पास कि वो तौहीन अदालत करे? देखिए, मौजूदा हुकूमत के पास तो बहुत से ऑप्शंस हैं। पहली ऑप्शन ये है कि उनको रिव्यू में जाना चाहिए। खास तौर पे जो डिसेंटिंग नोट जस्टिस अमीनुद्दीन और जस्टिस नईम अख्तर अगवान का है, उसके अंदर जो इश्यूज उठाए गए हैं, जो क्वेश्चंस उठाए गए हैं, ये बहुत ही इंपॉर्टेंट क्वेश्चंस हैं, जिसके बगैर लगता ये है कि सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान ने जो फैसला दिया है वो एक बहुत ही कंट्रोवर्शियल और एक अच्छी लेगेसी ना क्रिएट करने वाला फैसला है। तो रिव्यू में भी जाना चाहिए। और दूसरी बात ये है कि देखें, ये भी सुप्रीम गवर्नमेंट का स्टांस आ चुका है कि अगर तो इलेक्शन एक्ट की अमेंडमेंट हो गई है तो फिर सुप्रीम कोर्ट का जजमेंट इम्प्लीमेंटेबल कैसे है? बिकॉज पास्ट के अंदर तो ये सेटल्ड प्रिंसिपल ऑफ लॉ है कि अगर तो एक नया कानून आ जाता है, और सुप्रीम कोर्ट ने खुद ये कहा है कि अगर एक नया कानून आ जाता है तो जो ओल्डर जजमेंट्स होती हैं सुप्रीम कोर्ट की या हायर कोर्ट की ऑन द ओल्डर केस लॉज, वो इम्प्लीमेंटेबल नहीं होती। तो ये भी स्टांस जरूर होगा, लेकिन मेरे ख्याल में जुडिशल प्रोप्राइटरी ये डिमांड करती है कि सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान रिव्यू पिटिशन में ये जो डिसेंटिंग नोट में इश्यूज उठाए गए हैं उनका जवाब दे, क्योंकि ये इनहेरेंट फ्लॉज हैं इस जजमेंट के अंदर। देखिए, एक पार्टी जो ना तो इस केस में मौजूद थी इलेक्शन कमीशन में, ना तो पेशावर हाई कोर्ट के सामने। याहिया फरीद साहब, जो मैं आपकी गुफ्तगू समझ पाई हूँ और जिस तरीके से मैं सवाल की तरफ भी बढ़ना चाहती हूँ, नहीं तो वो सलमान अकरम राजा उधर चावल खाने जाते थे, मैं भी पूछना जितना क्योस है उसके बाद तो फिर मुझे लगता है सलमान अकरम राजा चावल खाने जाते थे सुप्रीम कोर्ट। नहीं, याहिया फरीद साहब ने लगता है फैसला पढ़ा ही नहीं है। सुप्रीम कोर्ट ने इस बात का जवाब दिया है। राजा साहब के सामने सुप्रीम कोर्ट, अगर आपने लगता है डिसेंटिंग नोट में ये पॉइंट नहीं देखा, ये पॉइंट उठाया गया है। डिसेंडिंग नोट तो कई हफ्ते पहले आया है ना, जो आज फैसला है उसे तो पढ़ लें पहले। 70 सफ़े का फैसला है, पढ़ लें, हम पढ़ चुके हैं। और उस फैसले में सुप्रीम कोर्ट ने ये कहा है, सुप्रीम कोर्ट ने दूसरा सुनने जवाब दिया है। दूसरी बात, जो कानून साजी होती है इसका इतलाक उस वक्त होता है जब कानून बन जाए। ये नहीं मतलब कि 1970 का मामला था आप खत्म कर दें। लेकिन जब सलमान अकरम राजा से पूछा गया कि ये 80 कैंडिडेट्स जो रिटर्निंग कैंडिडेट्स है, ये SIC के मेंबर्स हैं, आप कंटेस्ट करते हैं? तो उन्होंने कहा मैं कंटेस्ट नहीं करता। और जब उनसे पूछा गया कि आप इसको PTI की तरफ देना चाहेंगे, तो उन्होंने कहा मैं ये रिलीफ मांग नहीं रहा, लेकिन अगर अदालत देना चाहे तो दे दे। इसका मतलब है दिस इशू वाज नेवर प्रेड बाय PTI। देखिए, पर अदालत तो खुद कह रही है ना कि हम तो फरीक को देख के फिर समाअत के लिए मुकर्रर करते हैं केस को। याहिया फरीद साहब, और सॉरी फिर से रिपीट कर दे। अदालत तो खुद कह चुकी है ना कि उन्होंने एक फरीक की हैसियत से PTI को तस्लीम किया, तब जाकर जो ये थी दरख्वास्त थी वो समाअत के लिए मुकर्रर हुई। देखिए, अब इम्पोर्टेंट इसमें ये एक लीगल एंगल है कि देखिए, ये 184(3) की प्रोसीडिंग्स नहीं थी, ये 185 की प्रोसीडिंग्स थी। 184(3) के अंदर सुप्रीम कोर्ट के पास वाइड रेंजिंग पावर्स होती हैं कि वो कोई भी रिलीफ ग्रांट कर सकती है, लेकिन 185 एक अपील है। अपील के अंदर इश्यूज ऑफ लॉ होते हैं, क्वेश्चंस ऑफ लॉ होते हैं, जिनको डिटरमिन करना होता है। सुप्रीम कोर्ट के सामने एक जो मेजर इशू था वो तो सिर्फ ये था कि क्या सुन्नी इत्तेहाद काउंसिल को रिजर्व सीटें मिल सकती हैं या नहीं, जिसके ऊपर अटॉर्नी जनरल ऑफ पाकिस्तान ने अपनी स्टेटमेंट भी फाइल की। क्या हुकूमत के वकीलों से क्या ये पूछा गया कि ये जो सीटें हैं ये PTI को जा सकती हैं या नहीं जा सकती? तो फिर याहिया फरीद साहब, हाँ जी याहिया फरीद साहब, ये जो पॉइंट अभी आप भी रेज कर रहे हैं और जिस तरीके से बाकी लोग भी इस वक्त अभाम का शिकार हैं कि आखिर होने क्या जा रहा है या फिर फैसले में लिखा क्या गया है, मुझे ये बताएगा कि इसके बाद आपको लगता है कि आईनी अदालत का कयाम जरूरी हो जाता है? वो अलग बात है कि टाइमिंग इस वक्त की क्या है। देखिए, आईनी अदालत का जहां तक बात आती है, मुझे नहीं पता कि इसके ऊपर इतना प्रॉब्लम क्यों क्रिएट कर दी गई है। जैसे ये दुनिया में पाकिस्तान में पहली बार किया जा रहा है, जैसे ये शहबाज शरीफ की गवर्नमेंट का आइडिया है। ये 77 ममालिक के अंदर है, दुनिया की बेहतरीन डेमोक्रेसीज को आप ले लें, फ्रांस को ले लें, जर्मनी को ले लें, उनको एक जरूरत पड़ गई कि कॉन्स्टिट्यूशनल अदालत बनाने की। क्या उनके पास कोई रिसोर्सेज कम थे? क्या उनके सुप्रीम कोर्ट के जजेस नालायक थे? क्या वो सुप्रीम कोर्ट के जजेस की मिकदार नहीं बढ़ा सकते थे? लेकिन उनको भी ये जरूर यकीन, ये एक
उन्होंने नीड देखी कि एक कॉन्स्टिट्यूशनल कोड बनानी चाहिए, क्योंकि देखें पाकिस्तान में 60,000 केसेस तो पेंडिंग पड़े हैं, हर साल 25,000 केसेस फाइल किए जाते हैं, 17 आपके पास जजेस हैं, और ये किसने कहा है कि 17 के 17 सुप्रीम कोर्ट के जजेस हमेशा कॉन्स्टिट्यूशनल एक्सपर्ट्स होते हैं? बहुत से जजेस हाई कोर्ट में क्रिमिनल केसेस सुनकर सुप्रीम कोर्ट में आते हैं, बहुत से जजेस सिर्फ सिविल साइड के केसेस को सुनकर आते होगी हैं। हमारे के कल भी प्रोग्राम में बात कर सके, लेकिन याहिया फरीद साहब ने एक जुमला फरमाया कि डेमोक्रेटिक कंट्रीज में कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट्स मौजूद हैं, लेकिन इस वक्त मुल्क की सियासी सूरत हाल को देखते हुए हमें कहीं नहीं लग रहा कि इस वक्त मुल्क में जमहूरी निज़ाम हुकूमत मौजूद है। इजाजत दीजिए, अपना बहुत सा ख्याल रखिए, अल्लाह हाफिज।